तिही बता ना बाटली, तें कितना फटीचर आदमी हस, तेला पूरा दुनिया जानत हे। No, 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 no. तभो ले तोला अपन साथ में सोफा में बैठाहूँ। कभी भी तुम्हर पियाई खवाई में कोई कमी आहे मोर तरफ से? मैं हा गांव वाले मन ला चुनाव से पहले बोले रहेंव, मैं हा तुम्हर मन के हमेशा सेवक बन के रहूं, ऐसे कहिके। एकर मतलब का मैं हा गांव के हर घर घर में जाके ओकर मन के बर्तन मांजों, ओकर मन के कपड़ा धोओं? घर में बाई के सेवा करत हों ते का कम हे? अब गांव वाले मन के भी सेवा करहूं? समस्या ह ना, इंसान के परछाई के जैसे होथे। समस्या ला इंसान ह अपन से दूर कभी नहीं कर सके। एकर सेती समस्या ला झेलत झेलत ओकर साथे साथ में खुश रहे के भी इंतजाम हमन ला खुदे करे बर लगथे। महूं ह तो अपन बाई से कतना ज्यादा परेशान हों, तभो ले मैं ह कभी हार नहीं मानेंव, मैं हमेशा खुश रथों। बिल्कुल ऐसे मने मन में रोवत रथों, वो अलग बात हे। Oh, no, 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 no. महूं हा तो अतना ज्यादा परेशानी ला झेलत हों का? गांव वाला मन ला भी अपन परेशानी से खुदे निपटना चाहिए और खुदे झेलना चाहिए ओला। मैं हा तो अपन दुखड़ा ला लेके ककरो पास नहीं जावं, त ए मन अपन दुखड़ा ला लेके मोर कर काबर आथे? फेर कोनो अपन समस्या लेके आवत हे तैसे लगत मोला तो। अउ बाटली सेठ, बहुत दिन बाद आहस। अउ सुना, कुछ खबर लाहस का? खबरे लाहों, लेकिन खबर थोड़ा ठीक नहीं है। बता ना बाटली, जल्दी बता, का खबर हरे तेला। ले ना, ऊपर में बैठ जा रे। अब बता, का खबर हरे तेला। अउ बैसाखू, का हाल चाल जी? सब बने बने? अब हाल चाल ला मैं ह तोला का बतावंव सेठ, मोर हाल चाल ह तो कल जैसे रहिस हे, आज भी उसनेच हे। कुछ नया थोड़ी हे बताए के लायक। तें अच्छा मजाक कर लेथस जी बैसाखू। तोला मोर बात ह मजाक लगत सेठ? तें ह तो ना पहली हंसना बंद कर। मैं ह ना अभी कोई भी तरह के मजाक करे के मूड में तो बिल्कुल भी नहीं हूँ मैं। का होगे बैसाखू भाई, इतना सीरियस काबर हस? हमर मन के साथ में कितना बड़े धोखा होए, तेकर अंदाजा भी है तोला? ये साले बैसाखू ह बिल्कुल पागल हो गए तैसे लगत है। हमर मन के साथ में का धोखा हो गए है? हमर साथ में ऐसे का धोखा हो गए है जेकर जानकारी महू ला नहीं है? तेहा कहना का चाहत हस? मोला तो समझ नहीं आत है, हमर मन के साथ में का धोखा हो गए है? अरे सॉरी सॉरी, मोला लगिस तेहा गांव के आम आदमी हरस। मोला तो अभी याद आथे, तेहा गांव के सेठ अउ बहुत सारा रुपया पैसा वाले खास आदमी हरस। मोला तो बैसाखू भाई तोर बात ह एको कनिक समझ में नहीं आत है यार। का धोखा हो गए हमर मन के साथ में, बता ना, मोला समझ में नहीं आत है। तेहा तो बहुत ज्यादा चीज वाला हरस, रुपया पैसा वाला। हमर मन जैसे गरीब आदमी रहतेस तब तोला एकर एहसास होतिस कि हमर मन के साथ में का धोखा होए तेकर। देख बैसाखू, कब से मैं चुप हूँ, एकर मतलब ये बिल्कुल मत समझबे कि मैं ह तोला कुछ भी नहीं बोल सकूं। ते ह अगर कुछ बताना चाहत हस मोला, ते साफ साफ बोल के बता, का बात हरे तेला। कितना देर हो गए देखत देखत, ते चीज वाला हरस, ते रुपया पैसा वाला हरस, ऐसे कहि कहि के मोला सुनावत हवस। मोर कर आज जतना भी रुपया पैसा है, लाखों के जो संपत्ति है, ये सब ला मैं अपन मेहनत के बलबूते पे कमाए हों। मोर संपत्ति ला देख के जेमन ह जलत भुनत होही ना, ओकर मन के मैं कोई समाधान नहीं कर सकूं। मोर संपत्ति के हर एक कतरा कतरा में ईमानदारी अउ मोर मेहनत ह बसे हे। सेठ, तेह जोश जोश में कुछ ज्यादा नहीं बोल गेस? का ज्यादा बोल देंव रे बैसाखू, ठीक तो कहत हों मैं। तोर कर जतना भी संपत्ति है, तेला तेह एकदम ईमानदारी से कमाए हस। तेह बेईमानी अउ चालाकी के ऊपर में ईमानदारी अउ मेहनत के टैग लगाना चाहत हस। कोई तोला जाने या मत जाने, मैं तो रग रग से वाकिफ हूँ। अब का करबे बैसाखू भाई, ये पापी पेट ला चलाए बर थोड़े बहुत चालाकी तो करेच बर लग जथे। तेहा तो जानते हस, धंधा पानी वाले आदमी हरों मैं हा। जब तक लोग मन ला अच्छा से फंसाबो नहीं ओमन ला अपन बात में, त हमर मन के धंधा पानी ह कैसे चलही? No, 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 no. मैं हा खाली थोड़े बहुत चालाकी कर लेथों बैसाखू भाई, एकदम बेईमान आदमी मत समझ ते ह मोला। ए पास जब मैं आए रहेंव तब तेहा धोखा वोखा के कुछ बात बोलत रहेस, मोला अच्छा से समझ में नहीं आ रहिस, अभी बता ना बात ला। हमर गांव के स्थिति ल देखत हस सेठ? हमर गांव ह तो सब डहन ले एकदम अंधकार में डूब गए हे सेठ। एकरे भविष्य के बारे में सोच सोच के मोला बहुत चिंता होवत जात हे। तेहा बिल्कुल ठीक कहत हस बैसाखू, एकदम लबरा इंसान ला हमन ह सरपंच बना डरे हन। गांव में विकास करना तो बहुत दूर के बात है, विकास करे के बारे में अपन मन में भी नहीं सोचत होही वो इंसान ह। गांव के हालत ह जैसे 15-20 साल पहली रहिस हे ना, आज भी ओकर स्थिति ह उसनेच बने है। बस गांव के जनसंख्या दर में वृद्धि होत जात हे। विकास दर ह अब भी जीरो के जीरो। इही बात ला तो कहत रहेंव मैं। चुनाव से पहले ये सरपंच ह हमन ला का का सपना दिखाए रहिस हे, अउ कतना सारा वादा करे रहिस हमर मन से। अपन एक ठन भी वादा ल पूरा नहीं करिस वो इंसान ह। सही बात है बैसाखू, धोखा तो खान हमन बहुत बड़े। कइसे गा सरपंच बाबू, कहाँ जावत हस? कहीं नहीं गा काका, मैं तो इसने गांव के हाल चाल जाने बर इसने निकले रहेंव। अभी तो मैं ह सरपंच बने नहीं हंव, लेकिन आप मन के आशीर्वाद रही तो मैं ह जरूर बन जाहूँ। हमन ला ना गांव के तकदीर बदले बर एक मसीहा चाहिए। हमन ला तो गांव के विकास होए से मतलब है। ते हा अगर हमर गांव के पूरा जिम्मेदारी लेना चाहत हस, गांव के पूरा जिम्मेदारी के साथ में ते हा अगर हमर विकास कार्य के बीड़ा ला उठाना चाहत हस, त हमन हा हमेशा तोर साथ हन। ये सब जिम्मेदारी ला अगर ते हा ईमानदारी से उठाबे ना, त हमन तोर साथ हन। ये गांव वाले मन के सबके दुख दर्द ह अब से मोर दुख दर्द हरे। कोई भी समस्या हो, गांव वाले मन के ऊपर में आए से पहली ना, ओला अब से मोर सामना करे बर पड़ही पहली। मैं ह तुम्हर मन से आज ये वादा करत हूँ, मोर रहत ले ना गांव वाले मन के ऊपर में कोई भी तकलीफ आन नहीं दूं मैं ह। तकलीफ परेशानी चाहे कोनो भी तरीका के होय, मैं ह वादा करत हूँ, ओला हमर गांव के आसपास भी नहीं भटकन दूं। गांव के हर एक घर के विकास अउ सबके खुशी, इही ह मोर पहला लक्ष्य रही। सरपंच मैं ह नहीं, गांव के प्रत्येक व्यक्ति ह रही, चाहे कुछ भी काम रहे। हमर गांव वाले मन ह मोला आज्ञा दिही अउ मैं ह ओ आज्ञा के हमेशा पालन करहूं। मैं ह हमर गांव वाले मन के हमेशा सेवके बन के रहूं अउ सबके सेवा करहूं। तोर विचार तो बहुत महान है बेटा। तोर अंदर के सेवा भाव ला देख के हमर मन तो एकदम आनंदित हो गया आज। हमर गांव वाला मन के तरफ से तेहा एकदम निश्चिंत रह अब। तोला सरपंच हमन बनाबो। आप मन के बहुत बहुत धन्यवाद, जो आप मन ह अपन सेवा के मौका देवत हो मोला। अब से हमर गांव के राजा ते। राजा नहीं गा, मैं ह सेवक बनना चाहत हूँ। सेवक बन के सेवा करहूं कहत रहिस लफरहा गतर के। अवइया साल में तो फिर से चुनाव है, पूछबो ना सेवक ला कतना सेवा करे तेला। सेवा कर करके बहुत थक गए होही बेचारा ह। अवइया साल में ओला ये तकलीफ फिर से नहीं then. No, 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 no. अरे अच्छा अच्छा, एकर मन के बीच में ये बात चलत हे। ये बात ला तो मोला सरपंच तक पहुंचाए बर पड़ही कैसनो करके। चलो, यही बहाना मोर पिए खाए के जुगाड़ घलो हो गे। ते ह अभी जो बताहस ते सही हरे? हव सरपंच, मैं बताहूं ते ह एकदम सही बात हरे। मैं ह ये गांव के प्रत्येक नागरिक मन ला हमेशा अपन परिवार के एक हिस्सा समझेंव मैं ह। कभी भी ये मन ला अपन परिवार से अलग नहीं समझेंव मैं ह। मोर पीठ पीछे मन ह अतना बड़े साजिश करत हे मोर खिलाफ। तिही बता ना बाटली, ते कतना फटीचर आदमी हस, तेला पूरा दुनिया जानत हे। तभो ले तोला अपन साथ में ह सोफा में बैठा हूँ। कभी भी तुम्हर पियाई खवाई में कोई कमी आहे मोर तरफ से? कमी तो नहीं करे हे सरपंच साहब हमन ला पियाई खवाई में। तिही बता ना बाटली, मोर से का ऐसे बहुत बड़े गलती हो गे, जेकर सेती गांव वाले मन मोर खिलाफ साजिश करत हे? अब तुहिच ला देख ले, मोर सामने में खड़े होए के भी औकात नहीं है तोर, फिर भी तोला अपन साथ में बैठा हूँ मैं ह। ये साले सरपंच ह मोर बार बार उदाहरण दे दे के मोर तो भारी बेइज्जती करत हे। एकर सामने में खड़े रह के मोर औकात नहीं है कहत हे। रुक जा रे बेटा सरपंच, ये साल के चुनाव में तोला पता चल जी मोर औकात का हरे ते। तिही बता ना बाटली, मोर जैसे सरपंच ये गांव वाला मन ला फेर दोबारा मिल सकही? तोर जैसे सरपंच नहीं, तोर से बहुत अच्छा सरपंच मिलही हमन ला। अब तो ते भूल ही जा, अगर दोबारा वो बनहूं ऐसे कहिके सोचत होबे ते। No, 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 no. कैसे चुप हो गेस रे बाटली? बता ना, दोबारा तुमन ला मिलही मोर जैसे सरपंच? नहीं नहीं, ते बिल्कुल सही कहत हस, दोबारा नहीं मिल सके हमन ला तोर जैसे सरपंच। तोर समझ में आ गे ना? अब यही बात ला तेह जाके गांव वाला मन ला भी समझा। मैं हा तो जनता के सेवक हरों, अउ ये सेवा के मौका हमेशा मोला ही मिलना चाहिए। यहू बात ला समझा देबे गांव वाला मन ला।